जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के ज्ञानेश भाई। आज मैं स्टार्ट करत हूँ ये चैनल में, यो रुद्रा व्लॉग्स में। तो संगवारी हो, आ चुके हैं हमर यो रुद्रा करिया। आवत हे स्टैंड, व्लॉग बनाए बर तैयारी हे, बस तैयारी करत हे करिया। सारा साबुन मुही ल कराथस भाई, लेकिन भाई वीडियो काकर बनत हे? ठीक हे गा, मोर बनत हे, लेकिन थोड़ा बहुत देखे कर ना भाई। मैं थोड़ी ना जानूँ तोर स्टैंड, अभी खोजत हूँ 10 मिनट। स्टैंड हे मोर रूम में रहिथे, ओला पता हे, कते में रहिथे, ओहू पता हे। साला इतना ढेरियाहा हे, रेंगे बर ना एकर ये होथे, समझत हस? तेकर वजह से देख मोला का बोलत। नहीं। अउ एला तोला पता भी नहीं है कि ये तोरे बर बनत हे। हाँ, मैं देख रहे हूँ कल। वाह, मैं देख रहे हूँ गा। स्टार्टिंग आज मैं करे हूँ यो रुद्र व्लॉग्स ला। तो संगवारी हो, चैनल ला का करना है रे? सब्सक्राइब करना है। नहीं, कोई मतलब जोर जबरदस्ती नहीं। रुका। नहीं, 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 नहीं। कोई नहीं कटे, नहीं कटे। काबर कटी? नहीं, नहीं। जोर जबरदस्ती नहीं है संगवारी हो। जोर जबरदस्ती नहीं है। आप सही बात है, मैं कोई जोर जबरदस्ती नहीं है आप मन ला। आप मन ला अगर पसंद आत होही तो तभे सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो। आज हमन हा दोनों भाई बैठ के कुछ बात करने वाला हन, जेला आप मन सुनो ध्यान से। कुछ बात। कुछ बात। अउ आज मौसम भी बहुत सुहाना है, आज बहुत बारिश होइस हे, आज एकदम फुल हवा तूफान होए हे, देख सकते हो आप मन। मस्त लगे मौसम। अभी दोपहर के 2 बजत हे, मतलब 2 से 2:30 बजत हे अभी, अउ गर्मी के दिन हरे, त धूप नहीं हे ओकर सेती निकले हन, नहीं त अभी धूप रहती त कहाँ निकलते हमन, अभी अंदर में सोए रहते। सोए रहते ना। सोते नहीं भैया, अभी काम करते। हाँ, स्टोरी वगैरह सोचते हैं। तो चलो वीडियो में लगे रहो, मिलथन अभी। आप का का बात करबो अपन जरूर सुनहू, लगे रहो वीडियो में, है नहीं दोस्त? तो संगवारी हो, अभी हमर तुरंत ऊपर में रहेन त हमर मन के मूड चेंज हो गए। हाँ। अभी अच्छा, कुछ मैं ना खेत ला दिखावत रहे हूँ, वो दोतना बड़ बड़ मोर खेत हे। बतावे, लेकिन अभी का देखेन ते? वो दोतना बड़ बड़ खेत हे बे, ऐसे कहि के। अउ एकदम अचानक से नजर चढ़ गए, "वहाँ रे!" ऐसे कहि के। त मैं कहता हूँ, ये कथे कि ओकरे व्लॉग बनाबो, तो चलो ऐसे करके मैं अभी ओकरे व्लॉग, ए साला। बन गए व्लॉगर। हाँ, तो ओकरे व्लॉग। चल। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं राजस्थान। राजस्थान में आप मन ला का देखना पसंद है, आप मन ला तो पता होही। अब मोला का देखना पसंद है, आप मन ला पता होही। तो आप मन ला मैं पता है, ओकर सेती आप मन ला पता करवाना चाहता हूँ कि हमन का देखे बर आए हन। का बे? ए, राजस्थान कस लगत तोर रे? हैं, पीछे देख। अरे, मैं एडिट होए कहत रहो रे। रेती वेती ला हस इसे कहत रहो, एडिट नहीं होए का? ना, ना, ना। चल ठीक है, तो हमन हन छत्तीसगढ़ के बियावान खेत में। अउ हमर छत्तीसगढ़ में अभी आहे खेत खार में बड़े बड़े ऊँट, जेमा के एक ठन डोकरी हो गए, वो देख सकथो। तो आओ आप मन हा मिलाथो मोर सगा संगवारी से, आप मन ला बिल्कुल चलाओ। ये मोर बहुत अच्छा फ्रेंड हरे हो, बहुत पुराना, मतलब, 100-200 साल पहले के, मतलब मोर संगवारी हरे, जो मोर से मिले बर आ रहिस हे। तो अभी मैं अचानक से एकर नजर पड़िस हे तो तो देख के होगा। बेटा कुदा दी इधर चल। हाँ, देख लिया। चल जा, ये नहीं भाई। बोल ना। नहीं भाई। हैं? तो अभी बोला तेरे तोर दोस्त है रे। मैं बताना चाहत हूँ मोर दोस्त संगवारी मन ला, मोर दोस्त हरे, लेकिन मोर ज्यादा उतना उठना बैठना नहीं चलत हे अभी, बहुत साल पुराना हरे, ओकर वजह से। बैठना। हमर दोनों झन के उठना बैठना पहले चलत रहिस हे, अभी वो तो बैठ के आ गए हे, मैं तो खड़ा होके आया हूँ। अच्छा, वो समय गोरा रहिस तेकर सेती ना रे? हाँ। अब अभी करिया गे। करिया गे हूँ तो पहचान नहीं पावत ना, ओकर वजह से देख ना मुँह ल ओती कर दे हे। कोन आगे करिया है इसे। ऐसे नहीं बोला, मोर फटाथे कहिके तीर में जाए बर। नहीं भाई। डर लागथे यार साला। एकर पता नहीं, एक ठो झुंड वहाँ पे है, एक ठो। एमन हा बहुत सारा झुंड में आए हैं, लेकिन सब झन अलग-अलग हो गए हैं संगवारी हो। एक ठन ये दे, तो एक ठन वहाँ दे हेबे, अउ मतलब अलग-अलग कोती हेबे। अब हमन खोज तो नहीं सकन कहाँ है, ऐसे कि का मोबाइल उबाइल धरे रहती त फोन वोन लगाते होगा, वो बात अलग रहती। अब एके ठन दिखिस तब हमन इहीच करा हन ये दे। अब मस्त है, एहे खावत हेबे, देख सकथो आप, दिखाना रे। खावत तेला दिखा। ओ, अरे, अरे, बहुत साला, साला, मारो नहीं, साला डरवा मत भाई, डर लगथे ना बे, कुदा उदा दिही कहिके। संगवारी हो, भले नहीं कुदाए, लेकिन अपन मन में डर रथे यार, का पता वो गुस्सा हो जही त। कोई भरोसा थोड़ी ना है भाई, कभी भी गुस्सा हो सकथे ओमन हा। तो चलो, आप मन कैसे खाथे, आप मन ला दिखा सकथो, ओकर गर्दन ला देख सकथो, ऊँट ला। अबे, पास से दिखाना रे। दिखा। ओमन तो ज्यादा भागे नहीं का? भागथे, बहुत तेज भागथे। रेती में भागथे। देख, ओकर पैर में ना रस्सी बांध के ढीले हे, ज्यादा लंबा मत जा सके करके। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो स्वागत करता हूँ आप मन के यो रुद्र व्लॉग्स। ना, ना, मजा नहीं है। कैसे? अपन स्टाइल में कर तो यो रुद्र व्लॉग्स welcome. Normal लेत रहो मैं मस्त। नॉर्मल। मैं बोलत हूँ अभी ये वीडियो चलतेच हे, अब जनता मन देखत हे। अपन स्टाइल में कर, जैसे कि व्लॉग स्टार्ट मतलब करते ना, वैसे वाला। आज ये मूड है थोड़ा से अलग है, आज कुछ व्लॉग बनाए के मकसद अलग है मोर। नहीं, नहीं, फिर भी जनता मांगना चाहत, मतलब आवाज सुनना चाहत हो, यो रुद्र व्लॉग। अच्छा, चलो ठीक है, कोई दिक्कत नहीं। जनता मोर, पब्लिक मोर, परिवार मन बर तो मैं हा कर सकता हूँ, उतना तो हैवे। ठीक है, तो यो, तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, स्वागत करथंव आप मन के यो रुद्रा व्लॉग्स मा। तो संगवारी हो, आज के मोर ये व्लॉग बहुत स्पेशल हे, मोरो बर हे अउ आपो मन बर हे। आज मोर व्लॉग बनाए के मकसद ये हे कि आज मैं सब आप मन ला बताना चाहत, हर चीज मतलब मोर दिल के बारे में बताना चाहत हूँ आप मन ला कि मैं का करना चाहत हूँ, कैसे करना है, का करना है, सब आप मन ला बताहूँ जरूर मैं, है नहीं ज्ञानेश भाई? आज मोर मन करत हे यार कि मोर परिवार ला, मोर यूट्यूब परिवार ला मैं आज मोर दिल के बात बताऊँ। तो बात कुछ ऐसे है, तू मेरे दोस्त की भाभी जैसी है। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ह जानत हो कि मैं व्लॉग कब से चालू करे हूँ, आप मन ला पता हे, है कि नहीं? जब ले मैं व्लॉग चालू करे हूँ, आप मन ह मोला देखत हो, मोला इतना मया दुलार देत हो, लेकिन आज आप मन ला बतावत हूँ कि मोर व्लॉग बनाए के कोई सपना नहीं रहिस हे। मतलब मैं सोचे नहीं रहूँ कि मैं व्लॉग व्लॉग बनाहूँ यार, उतना मतलब मैं ह नहीं सोचे रहूँ। मोला तो ज्ञानेश भाई ह बोलिस हे तब जाके व्लॉग चालू करे हूँ मैं ह। अउ आज आप मन के मया दुलार ले, अच्छा मया दुलार मिलत हे। ऐसे तो नहीं बोलत हस कि मैं सामने हूँ तेकर वजह से बोलत हस? नहीं, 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 ऐसे बात नहीं। ते व्लॉग में जाके देख लेना भाई मोर। मैं तो हमेशा बोलतेच आत हूँ, पब्लिक ला पूछ लेबे, कमेंट आही तो कमेंट कर सकते हो मन हा कि मैं हमेशा बताते रहता हूँ कि ज्ञानेश भाई हा मतलब मोर आईडी बनाइस हे, ऐसे वैसे हर चीज ला बनाता हूँ। धन्यवाद सर, लेकिन देख, रास्ता दिखाए तो मैं हूँ, लेकिन वो चलात हस ते हा। नहीं, जैसे कि, नहीं, नहीं, जैसे कि टिकटॉक ला देखे होबे, टिकटॉक में भी बोलथे कि मैं स्टार्ट करे हूँ। हाँ, हाँ। वहाँ भी मतलब अभी स्टार्ट करूँ, एकर मतलब ये नहीं कि मैं, ठीक है, जो भी है, लेकिन वहाँ तो स्टार्ट करें तो वो तो मोर रास्ता दिखाना होइस हे कि जोन मैं जानत रहे हूँ, नहीं तो वही बहुत बड़े बात है, कम से कम ते रास्ता तो दिखाए हस, चलना तो हमन ला है, वो बात अलग है। लेकिन आज वही बतात हूँ मोर संगवारी मन ला कि मोर वो नहीं रहिस हे सपना। मैं तो ये व्लॉग ला ये नाम से चालू करे हूँ, ते बोले रहे हस कि बड़े भैया मन हे, ते बोले रहे हस मोला कि हमन जितना भी मस्ती करबो, वो सब चीज व्लॉग बनाबो, मस्त खूब मस्ती करबो, यादगार रहे, एकर नाम से व्लॉग ला मैं चालू करे हूँ। मोरे में कोई वो इनकम वगैरह ये सब चीज बर मैं हा नहीं चालू करे हूँ। ये दिल के बात है भाई, एला बिल्कुल भी इग्नोर मत करहू कि व्लॉग के सेती ये हा लड़का इसे बोलत हे, इसे करके। सॉरी, इनकम के चक्कर में रहितेस त मोर ख्याल से यहाँ तक नहीं आते। नहीं आ पाते हो, हाँ। नहीं आ पाते हो। काबर मोला पैसा नहीं चाहिए यार, मोला पहले नाम कमाना है। आप मन के प्यार चाहिए। हाँ, नाम कमाना है। काबर मोर लाइफ थोड़ा अलग है, मैं हा, मोर सपना अलग है। मतलब मैं हा ना एक्टिंग क्षेत्र में जाना चाहत हूँ, व्लॉगर क्षेत्र में नहीं जाना चाहत हूँ। मोर ऐसे है, मोला एक्टिंग करना बहुत पसंद है। मैं हा, आप मन हा मोला रील्स वगैरह में देखत हो, आप मन हा, मैं हा डायलॉग वगैरह में वीडियो बनात हूँ, अउ एक ठो व्लॉग भी बनाए रहूँ, डायलॉग वगैरह करत हूँ मैं हा। तो मोला एक्टिंग बहुत अच्छा लगथे, ये बात हरे मोर। तो मोला इंडस्ट्री में काम करना है, अच्छा खासा नाम कमाना है, ये सारी बात हरे, मतलब अलग से नाम कमाना है मोला। व्लॉग तो चलबे करही, अब आप मन अतना मया दुलार देवत हो व्लॉग में, तो एला तो मैं हा छोड़ो नहीं मैं हा, लेकिन एक्टिंग करना है मोला बस इंडस्ट्री में काम करके। अच्छा तो जोरदार नाम कमाना है। और लोगन मन ह भी बोलथे कि कभू कभू सोचथों हीरो बनहूँ ऐसे करके, लेकिन लोगन मन के प्यार सपोर्ट ऐसे है कि आप मन बोलथे कि भैया आप मन विलन में ठीक लगो, तो विलन ही के किरदार ज़्यादातर भैया मन ह देथे मोला। ज्ञानेश भाई भी विलन के किरदार ला दे देथे, अमलेश भैया घलो विलन एक ला देथे, और विलन में अच्छा सूट करथे, बोलथे भाई सब पब्लिक मन ह, ऐसे है बे। विलन के मतलब विलन के रोल मिलत हे, एकर मतलब ये नहीं कि ते विलन में रहिबे। नहीं, नहीं, ये नॉर्मल जैसे वो कैरेक्टर है जो अपन, काबर कि असल में जमथस वैसने रुद्र ते। और भाई मन ला भी पूछ लेबे। नहीं, नहीं, काबर कि तोला हमेशा लोगन मन देखत हे। हाँ, हाँ। और मस्त भी करथस का विलन में। हाँ, मोला ना अभी ना एक्टिंग क्षेत्र में जाए बर बहुत ज़्यादा मेहनत करना पड़ही। अभी तो मैं हा कुछ नहीं हूँ भैया, अभी तो नॉर्मल हूँ मैं पूरा। मोला तो ABCD नहीं आय एक्टिंग के बारे में, नहीं जानों मैं, कुछ नहीं जानों मैं, बस एक्टिंग करता हूँ, लेकिन नहीं पता मोला एक्टिंग। हाँ, लेकिन ये चीज ला भी मत छोड़बे कि जैसे कि अब तोला बनना रहिस हीरो, हाँ। अब तोला लोगन मन विलन में पसंद करत हे, हाँ। लेकिन जो सोच है तोर, एक बार ट्राई बिल्कुल करबे, काबर नहीं, नहीं, नहीं। ये मत सोचबे कि ते काला हस त हीरो नहीं बन पाबे, त ये नहीं करबे भाई। तो लोगन मन अगर पसंद करही तो सब चीज में अच्छा सूट है। और देख, काला के कोई आजकल यहाँ पे टैलेंट देखे जाथे। हाँ, हाँ। और ना कलर ना भेदभाव, ये सब चीज जानो तो बेसन में साउथ के मन ला जाना सकते। कलर वलर के कोई ये नहीं रहा है। हाँ, सब हीरो है। फेवरेट हरे अल्लू अर्जुन सर हरे। मैं ह ना, जब मैं घर में रहता हूँ, जब मैं घर में रहता हूँ ना, जो टीवी देखता हूँ ना मैं हा, तो कभी भी साउथ मूवी देखूँ ना मैं हा, तो साउथ मूवी देखत देखत ना मैं बैठे रहूँ सामने में, ठीक है, तो देखत हूँ मैं हा, तो डायलॉग बोलही ना लड़का भैया, जो भी हीरो है अल्लू अर्जुन हा, जो भी हीरो करा है, वो डायलॉग बोला तो फाइट करत है ना, ओला मैं हा अच्छा ध्यान से देखूँ, त ओला मन में मतलब मैं हा सोचता हूँ गा, ऐसे करहूँ, ऐसे करहूँ, त बैठे रहता हूँ ना, त उठ जाता हूँ और करके देखत रहता हूँ। ऐसे मतलब ओकर स्टाइल, डायलॉग, हर चीज ला मतलब ना मैं हा करत रहता हूँ। नहीं मतलब तो यही तो है जी, मतलब देख, अब सामने वाले कोई ना कोई एक होथे ना, आइडल जैसे भी, वहाँ से अगर देखे, ओला सीख, ओला अपन ऊपर लेना, हाँ, हाँ, हाँ। एक्टिंग सीखना, मतलब भाई रोज अगर ऐसी करत होबे तो तोर लिए तो बहुत अच्छा बात है कल के लिए। हाँ, तो हमरे मैं बर अच्छा है। बतात हूँ कि मैं हा ऐसी करता हूँ, डायलॉग वगैरह जो जैसे भी डायलॉग बोलथे ना, वैसे मैं हा अपन मन में बोल के देखता हूँ। वैसे आज तक ते हा कोई कोचिंग वोचिंग क्लास? नहीं, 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 कोचिंग क्लास नहीं करे हूँ। जितना भी है खुद से करे हूँ, मतलब देख देख के करे हूँ, ऐसे है, देख देख के सीखे हूँ मैं हा। कोचिंग वगैरह के उतना ज़्यादा इंटरेस्ट नहीं रहिस हे मोला, तो मैं पूरा देख देख के सीखे तो ये ते हा सोशल मीडिया में आयस कैसे हस ते हा वैसे तो? अब वही पुराना, आजकल तो कितने इंटरव्यू देखत हो बस ते भैया। नहीं, सोशल मीडिया में आए कैसे हस बोलता हूँ। नहीं, वही बताता हूँ कि स्टार्टिंग से तो अब वही म्यूजिकली टिकटॉक वगैरह चलत रहिस हे, आप मन ला पता हे। अब तेही हा टिकटॉक की स्टार्टिंग करे सीजी में, तो देखा महू हा सब झन बनाए, टाइम पास महू बनात रहा हूँ। मैं सिर्फ स्टेटस वगैरह बर बनाओ, फिर धीरे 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 करके ना एक्टिंग देखत जाओ सब झन के, तो मोला मजा नहीं आत रहा है। ऐसे है, मैं देखा सब झन उही चीज गाना में बनाएगा, तो मैं है ना थोड़ा सा यूनिक करे के कोशिश करत नहीं, तो वो चीज ला भी बताना कि वो टाइम ते रेहेस कैसे हस ते। कैसे मतलब? टिकटॉक टाइम में मैं बताना चाहता हूँ, ये लड़का ऐसे लड़का रहिस हे, जेन लड़का मतलब कि अगर कोनो वीडियो वीडियो बनाए बर चल देतेस ना, तो इतना मतलब ये एक्साइटेड रहा है कि वीडियो सबसे पहले मोर बनना चाहिए। हाँ। और बनतीस एकरे पहली, कोई बना नहीं देतीस। और सुन, एक दिन में ना कम से कम वो 17, 18, 20 ठन रील्स, मतलब सॉरी, वीडियो बना के आतीस टिकटॉक। हाँ, मतलब पहले ऐसे रहा है कि फुल शौक, खतरनाक टाइप एक्साइटेड। हाँ, डायलॉग तो मैं बनाबेच कराऊँ, मतलब साउथ के डायलॉग मैं बनाऊँ पहली मैं, साउथ के डायलॉग मैं बनाऊँ। फिर जैसे कि मिलो ना काकरो से भी मीटअप वीटअप में जाओ मैं, हाँ, तो गाना बनाओ। मतलब अब नया नया रहा है सब झन, हाँ, तो देखे रहा हूँ मतलब रील टिकटॉक में, तो भैया भैया बनाऊंगा, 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 ऐसे करके ना फुल मतलब बहुत सारा वीडियो बनाओ। इसने मैं इतना वीडियो बनाओ, इतना वीडियो बनाओ, खतरा वीडियो बनाओ। पहली बिना दाढ़ी के बनाए, बिना दाढ़ी, अब तो दाढ़ी वाढ़ी आ गए। अब धीरे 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 अउ मतलब सीखत गए हो ना महू हा, देखा मूवी वगैरह देखा, ऐसे। तो मोर ख्याल से ऐसे करते हैं रुद्रा भाई, हाँ। काबर कि जनता मन भी ज्यादा में ऐसन में बोर हो जाथे, जानथस तो। अब हम ही मन देखथन ककरो ला तो थोड़ा से बहुत लंबा हो जाथे, मजा नहीं, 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 कोई दिक्कत। बाकी मोर वही मकसद रहिसे, आप मन ह पूरा समझ गए हो कि बस वही है, बस आप मन ह ब्लॉग में भी मया दुलार दो और एक्टिंग में भी मोला मया दुलार दो, बस मया दुलार सपोर्ट बनाए रहो, अतना चाहत हूँ बस, और कुछ नहीं। तो बाकी मिलता है अगले ब्लॉग में।